प्रत्येकेन मालम छ। हेलो। बापू चले गे जना एक वर्ष वेगो। उनुरे पुण्य स्मरणेरे कार्यक्रमे पर गामे गामेती आई भजनी मंडळ। आणि बोलता बोलता अब 12 वाजेन दर्शकच बाकी रेगेच भाऊ। हाव। हाव। दर्शकच रेगेच। आजी महाराज जको आवाल तो मन वाटो चार पाच महाराज रेगे काई पाहिजे। आजी रेगे दी चार। हा। आजी पाच महाराज रेगेच। हा। तो जरी समजा मन 1 तास केच, हा, तरी मारो वेळ म रेगे जको महाराजेन द्याळो छु। हा, हा। म बी कमीच वेळ ल्याळो छु। हाव नी, आपण काई अब तो काई खास बेसे टाइम छेनी, पण बळजबरीती बेठे री। हाव नी। 12 वाज गे नी? हाव नी। तो थोडा वेळेरे माई पवित्र परमात्मार चिंतन। हा। वो आत्मान पवित्र परमात्मा जत बी वत वन त्रिकाल सुख शांती रखाड। हा वा। आस भगवानेर चरणी प्रार्थना करन भजनेन सुरुवात करेच। करताणीन कुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान, महान तपस्वी योगानंद महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। बजा। थाळी, थाळी कृष्णा भ्या। ओहो, सेवालालेन विनंती करताणीन, हो, कार्यक्रमेन सुरुवात करेर छ। करताणी केलाग। हा। सेवालाल गाऊं छु, जेतालाल गाऊं छु। जगदंबाने बोलाऊं छु राम। सेवालाल गाऊं छु, जेतालाल गाऊं छु। जगदंबाने बोलाऊं छु रे। सेवालाल गाऊं छु, जेतालाल गाऊं छु, जगदंबाने बोलाऊं छु। ए, मा सेवालाल गाऊं छु, जेतालाल गाऊं छु, जगदंबाने बोलाऊं छु। ए, सेवालाल गाऊं छु, जेतालाल गाऊं छु, जगदंबाने बोलाऊं छु रे। ए, तू जगदंबा आदि माया। भगती रो टीको लगायो सेवा भाया। भाव भगती चरण शीश नवावो छो। सेवालाल गाऊं छु, जेतालाल गाऊं छु, जगदंबाने बोलाऊं छु रे। आहो। हमारे हरिभक्त परायण समाधान महाराज जना केलाग। हाव। हो। आपणे समाजरो सेवालाल महाराज। हाव, हाव। खरोज देव वेगो महाराज, वसो देव। वा, वा। अरे, हो। छेनी वसो देव छेनी। वसो देव छ काई? हा, हा। हो, देव काई कमी छ काई? हाव। देव घणे छ, फक्त वसो देव छेनी। हा, काई महाराज लोक नाम कळे, समाधान महाराज नाम कळच करन ओर नाम गायब। कोनी काई? हा। हो, करताणी केलाग सेवालाल गाऊं छु, हा, जेतालाल गाऊं छु, वा, वा, वा। जगदंबान बोलाऊं छु। शाबाश। करन ए भजने बदल हरिभक्त परायण हमारे समाधान महाराज उनुरे सामती 21 रुपया दच। सेवालाल महाराज सुखी रखाड। रमेश फकीरा राठोड उनुरे सामती 51 रुपया दच। हो, बापूरो छोरा। करताणी सेवालाल महाराज सुखी रखाड। आणि महाराज सेवालाल महाराजेन विनंती प्रार्थना करे छे, गजू तार पेटेम काई आय मत। हा, काई आय मत। हो। देव से एकच। हाव। कुणशी देवेर जर भक्ती किदे, तो एकच। एके देवेन अर्पण वच। हाव। हो। कुणशी देवेर करो, फक्त पंथ अलग अलग वाट दिने, दर्दो न वेचार करा। हाव नी। अब एकच जर देवेन मानते, तो दर्दो काई कमी रेतो काई? घणो, घणो। हाव। घणो दर्दो रेतो। वोती अलग अलग मार्ग दे दिने महाराज। हाव। हाव। कतेती जर गाडी गी, हाव। तो परतूर डिपू मत जावच। हाव। किमेन बी जाय द। हाव। वोच डिपूरे माई जावच। हा। जू महाराज, हो, सेवालालेर नाम लो, ब्रह्मेर नाम लो, विष्णुर लो, ज्ञानेश्वर महाराजेर लो, पांडुरंग परमात्मार लो, से एकेच भगवानेन अर्पण छ महाराज। करन सेवालाल गाऊं छु, जेतालाल गाऊं छु। सेवालाल गाऊं छु, जेतालाल गाऊं छु, जगदंबाने बोलाऊं छु रे। ए, तू सेवालाल परतिपाल। अरे भाई वाह। सेवालाल महाराज हो। हाव। तू सेवालाल कीदो प्रतिपाल। हो। ये समाजेन महाराज लाल बाल कर नाको। हो, लाल वेगो समाज। हाव, हाव। अब कोई कोई आपण कसा करना कना शब्द केदा समझ्या। हा। हो, सेवा बापू। हे महाराज, हा। मार समाजेर घणे हाल वेरे, हाल वेरे छ। कसेर हाल छ? हाल छ अब। हा, हा। अब जास्त बोलेन वेळ छेनी तर हाल छ। कसेर हाल छ? आंगाड्या हाल वेते। वेते। पूर्ण आंगाड्या। बाहेरे माई एकच ड्रेस पेरेन रेतो तो समाधान महाराज। हा, रेतो तो। घरेरे माई। हा। पुरे कुटुंबेरे माई भाई भाई जतरा विये। हा। अन आंगाड्या काय हानू भाई भाई न र। हा, हा। दी भाई एक भेन, दी भेन एक भाई हानू र काई। हा, हा। 12। 8, 9। 6, 9, 18। हा। ये देखे, कतरा? 12 काई? 13। देखो या। समाधान महाराजेर घरेर माई 13। समाधान महाराज एक, वो भाई, तल्लो महाराज बेठो एक। गळेर माई रुमाल लेन बेठो रो। हानू लंगार छ। 12, 13 के कमी गे काई मासी? कमी गे काई? एवढी 10। हा। अतरा कुटुंबेरे माई 12 भाई जर विये, तरी वोन एकच झगला पेरेन पामणो जायना। जायना। अन आब, हा। आब भाऊ, आंगाड्यार बात केन भारी मस्त मिठो लागच। लागच। पण काई कर, वेळ कमी छ आंगाड्या। हा। हो, जठाणी, दरवाणी, सासू, हो, काकी सासूर घरे माईरी, मोठी सासूर घरे माईरी, से बाई मनक्या हानू लाईनेती बेस। बेस। लाईनेती कू बसार। हा। जाण काई करून जण बेठी बी अजू। हो। सेरे आंग सासून बसारे रो, सेरे आंग सासून बसारे रो। हावा। ओर लारती नानकी सासू, हा। म्हणजे काकी सासू। हा। हो, वचेट सासू। हा। हानू सासू लार सासू। पच मोठ बोडी, मोठ बोडी, ओर लार लार ओर दरवाणी। हावा। हानू लंगार लाग। हा। अन पच काई काम करावो? काई करा? काई करे नी, नखरा खाड मेलती बडे बडे। हा, चिमटी भर। चिमटी कोनी? हा। अरे माथे मारी जुवा मारावो। मन वाटा चिमटीच भरन नक्की सर। मासी हानू येतो नी? हा। जुवा मारता मारता, हो, मुंडेर माई काई चाबू करो को, म काई को काई जुवा तो नो चाबू है। हा। म्हणजे आवडा समाजेर हाल जन केन काई घोर कोनी तो पण आब। छेनी, छेनी। आब जर एक जर के। हा। हो, एके मनख्यान बेमारी छ, अन वो बेमारी सारू 10-15 की जुवा लाग्याळी छ। सापडे नी आब। लाभ ये। लाभ ये नी। पण हमारो सेवालाल महाराज समाजेन महाराज, हो, लाल किदो कोनी? किदो। आब काई हाल छ काई? छेनी। हो, से भाईरे माई एक ड्रेस पेराळो समाज, आज जर कपाटेरे माई जर देखे महाराज। हा। हो, जर काकी दादी साडी बार काढे नी, साडी। हाव। जर साडी जर बार काढे महाराज, तो असो लागच क 1.5 एकरेर दाम निरा साडी माई छ। हा। 1.5 एकर रान जर न आये नी तो मनकेरो। अतरी साडी छ, उजी काचा सेवा प्रभु, ए बापू, हा, हा। हमार हाल वेरे छ। वा, वा, वा। समाधान महाराज हाल छ। हा, होय। अरे कोनी रे बापू, आब कसेर हाल? हो। सेवालाल गाऊं छु, जेतालाल गाऊं छु। सेवालाल गाऊं छु, जेतालाल गाऊं छु। सेवालाल महाराजेन विनंती करताणी संत बापू योगानंदरे चरणी प्रार्थना करन, हा। भजनेन नानक्यासे कार्यक्रमेन सुरुवात। सुरुवात। साधू संत केला, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हो, महाराज। पुण्याची गणना कोण करी। आ बेसिक भजनेन सुरुवात। हा, बेसिक। आतरी वेळार काई येतो? आचो आजो कोनी वळख वेती महाराज। वळखणू लागच नी। भजनेर वळख। बोलेन लगाड दो छो करन म बोलू छु। हा, हो, से देव एकच करतानी के लागो, मग कुणसी देवेन भजो। कुणसीन भी भजो। एक एक घरेर माई बोडी जको महादेवेन पूजा कर। हाव। अन ससरो जको नी पांडुरंगेर पूजा कर। हाव। अब जे महादेवेर पूजा करच नी, हाव नी। आडो भस्म लगावणू लागच हानु। लगावणू लाग। हानु समजेरो का ई महादेवेर भक्त छ। छ। भस्म लगायरो। हाव। अन जे काय हानु पांदी काढो। काढो। पांदीर माई एक दी डांभा रखाडो माई। हाव। डांभा म्हणजे अष्टगंध अन बुका। हा। ये दोई रखाडो म्हणजे हानु समजेरो की पंढरपुरी आळो छ। छ। हानु वळखे सारू छ। तो ससरो जो कोनी पांडुरंगेर भक्ती कर। हा। अन बोडी जो कोनी महादेवेर भक्ती कर। हा। पण येन महादेव पर रीस आव। ससरेन। ससरेन। हो, बोडीन कोनी रिसाती ती, सासरवासी रे नी। हाव नी। हो, चलती चलावच, पण बुढापणे बारी वेल हावच। वन भी ढेर रिसाव, पण केन कवी। अब आंगडा जो कोनी गोबरती जाग लिपते ते। हाव। गोबरती जाग लिप। लिप। तो जाग कु लिपून लागाचा ओमकार? हा। हानु, हानु आड लिपून लागाच ना जाग। सोरन लेवण लागाच। आड। ए घुऱ्यावाळ मार मासीन मालम छ, हानु आड जाग लिपते ते। हाव। अब आड जाग काई लिपे, तो आडो काई लगावच? भस्म। भस्म। तो ससरेन रिस आव। हा। ई बोडी आड का जाग लिपती है। हा। मन सैन वेनी नी। हा, हा। हानु करन कहू। हाव। बोडीन क, ए बेटा, हानु, हानु लिपती जा, हुब। धडे कंती लिपती लिपती लाजो छेट दरवाजा कन। हाव। हुबो लिप करन कहू, हुबो। हुबो। अब जाग कती हुब जाग लिपतो है काई समाधान महाराज? लिपाई नी, लिपाई नी। पण हाउ ससरो हुब जागा लिपेन लगाड। हाव। पण बोडी हुशार र महाराज। हा। जर खास देखेन लगो तो पांडुरंगेरो पेल वारी करेवाळो मनक्या कुण र? जनाबाई। महादेव कोनी? हा, मन महादेव, पेल वारी महादेव की। मार भरोसे मत बोलेस। कोनी बोल्याळो? हा। तो पच कोनी काई? तो पच महाराज पेल वारी करेवाळो मनक्या अन वोर भक्त बोडी। हा। ध्यानेमच वात रखाडे, मार ससरो मन आड जाग लिपे देनी। हाव। मार ससरो मन आड जाग लिपे देनी। हा। अहो, ई ससरो परभाती उठो। हा। कोळ बाळो, कोळ हाते पर लेलदो न दात घसरो। घसरो। दात घसरो, बोडी देख लीदी। हा। जातानी ससरे हातच पकडदी, वडारी। कला थांब, कला काई वेगो? हा। दात कला सुदो घस आडो। कला कु घसू? कला हानु घस। तोन जमेन नी कला। हुबो। तोन आडो भस्म सैन वेनी नी। हाव। पण तार पांधी कुछ? कुछ? हानु। पण हानु दात घस कला। वो कला हानु दात घसतो आयनी। हा। पण बोडी कच हुब जाग लिपतो आयनी। हा। बेटा कला को तार मने माय जू लिप। कुई लिप। हो। मार मन आडे तरी घसे दे। ओती जू कुणसी देवेर भक्ती करो, पण अर्पण कोनी काई कुई भजो। हाव, हाव। फक्त काई देवेरो नाम लेरो। पंढरीनाथ भगवान की जय। आज आपण रात्रभरेर कार्यक्रम गारे छा महाराज। हा। आणि शेरो आवडतो, शेरो प्रेमी, शेरो कळजे कन बेसेवाळो। हाव नी। हमारो एक बापू टीव्ही चॅनल वाळो दाटी दे देन बोला, बापू। प्रदीप राठोड। हो, आसो महाराज एक घर कर लिदो शेरे हरदरे माई। हाव। हो, वोरे पगेती महाराज, आजी हमार महाराज चार पाच रेगेच, पण कोई नाराज छेनी। छेनी। हो, करन महाराज, केरे कारणेती महाराज पवित्र परमात्मा आज विटे पर हुबो छ। ऊ देखा। आजेर कार्यक्रमेर मुद्दो छ महाराज। अच्छा, अच्छा। करन जास्त न वेळ लेता। हो, थोडी वेळेरे माई केरच भगवान विटे पर का हुबो छ, नाही घडविला, हा। हो, नाही बैसविला, हो, वा। कुंडलिका आला भेटावया। वा, हो, वा। वन घडे कोनी, वन कोई मढे कोनी, हा, वा। कोई बसारे कोनी महाराज। हा। ऊ भगवान कुंडलिके सारू पंढरपुरेर माई हुबो छ, करतानी भगवानेन विनंती छ, करतानी केलाग। पंढरपूर कुण घडो, पांडुरंग विटे प खडो छ रे। पंढरपूर, पंढरपूर, पंढरपूर कुण घडो छ, पांडुरंग विटे प खडो छ। पंढरपूरेन कुण घडो छ, पांडुरंग विटे प खडो छ। पंढरपूर, हो, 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 हो। कमल रमेश राठोड 21 रुपया दच, सेवालाल महाराज सुखी रखाड। डबल कमल रमेश राठोड झांझरी वजावाळेन 11 रुपया दच, सेवालाल महाराज सुखी रखाड। तो पंढरपूर कुण घडो छ, पांडुरंग विटे प खडो छ रे। पंढरपूर, पंढरपूर कुण घडो छ, पांडुरंग कारण। हा। हो, साधु संत महाराज भगवानेन विटे पर हुबो कर दिने। परंतु ओन लायरो कारण जिस टाइमेन, हो, देव दैत्यारो युद्ध हुयो महाराज। अन वो युद्धेरे माई देवेन हार मानू लागो। हावनी। हार गे देव। हा। देव हारे जना मुचकुंद राजान कच, हा, क तू हमेन मदत कर। हावनी। आणि तार शिवाय हमारो विजय कोनी वेवाळो महाराज। वेनी, वेनी। केरो विजय कोनी वेवाळो? हा। देवेर विजय कोनी वेवाळो। जास्त सांगणो कोनी पेराळो महाराज। हा, पेर, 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 कोनी। तारो अधिकार छ। कोनी, अधिकार ढेर छ। हा। पण महाराज वेळ कमी छ करतानी ऊ मुचकुंद राजा देवेन मदत किदो महाराज। हावा। काई मदत किदो? काई? हो। आबा हनु जर भजन बोले नी। हा। हो। भजन पटेनी महाराज, हा, जल्दी। पटेनी, पटेनी। हाई डाम का तो लगेच घरे निकळेरी करच। हा, आब उठेर कर रे तयारी हो। म्हणून भजन कसं छ आज मालम छ काई? बळजबरीत बेटे छो। काई एक उतानरो घोळ घाल दिनो छो। सगे भाईन बोलरी कोनी भेन। हाव। हाव, समाधान महाराज। हा, लाड। रक्षाबंधन, हो। भाई काई का, बाई। हाव। मग काई करतो का, राखी बांधे सारू लेन आऊ काई? हा, मती आजो। हो। मती आजो भ्या। अन तू काई लावळो छी मार सारू? काई लावळो तू? काई लावळो छी? हा। आज जना वळायचं जनाती तू मन कराई एक साडी रुपर काई दरायची? हा, हा। काई दरावा? हनु केरी भेन। एक साडी रुपर कराई दरायची चित्री। यो, काई वढाई कर रे तू? हाव। काई केरी हो? हा। ठीक छ। तुम्हारी आसपास महाराज। हाव। पण वसो कोनी, सगो भाई तो सगो भाई, वो भाई किमेन चुरन खागो जको कोनी कळो मासी। कळे। ये मासी काई केरी? हा। मारो वीरा लाडको दे मेलो साडी चोळी ए, मारो वीरा। दमान वाजवा। दे मेलो साडी चोळी ए, मारो वीरा लाडको दे मेलो साडी चोळी ए, ए मारो वीरा लाडको दे मेलो साडी चोळी ए। मारो वीरा लाडको दे मेलो साडी चोळी ए, मारो वीरा। ए लाडको दे मेलो साडी चोळी ए। मारो वीरा लाडको दे मेलो साडी चोळी ए, मारो वीरा। मारो वीरा चोळी ए। महाराज, देखनी ये भजनेम कतरी हुशारी जो कोई डफडा पण लिया। हावा। काई केरी? मजा छ। म हनु गलीर माई फरतो फरतो जारो समाधान महाराज। अनो लिंबेर झाडेन जको झोका बांध मेली। हा। अन वो भेन जो कोणी गीत गारी। कुणसी भेन पुन्हा? नानकीसी नानकीसी कोनी। मासी आवडी आवडी भेन। पुऱ्या वाळक्या मासी आवडी आवडी भेन झोका पर झोका रमरी। दोईरी झोका रमरी। हावा। झोका पर गीत गारी, म हुबरन सांभळ रो। सांभळो। कुणसो गीत बोल री हो? कुणसो? मारो वीरा लाडको दे मेलो साडी चोळी ए, मारो। अरे भाई। वीरा लाडको दे मेलो साडी चोळी ए। मारो वीरा लाडको दे मेलो साडी चोळी ए। ए मारो वीरा लाडको दे मेलो साडी चोळी ए। झोका पर गीता बोला भुरिया वाळी ए, झोका पर गीता बोला भुरिया वाळी ए। झोका पर गीता बोला भुरिया वाळी ए। ए झोका पर गीता बोला भुरिया वाळी ए। मारे वीरा सारू दे, मारे वीरा सारू देणू पुराणेरी पोळी ए, मारे वीरा सारू करू पुराणेरी पोळी ए। मारे वीरा सारू करू पुराणेरी पोळी ए। ए मारे वीरा सारू करू पुराणेरी पोळी ए। काई केरी? मारे वीरा सारू करू पुरणेर पोळी ए। वा रे वा। अतराज कोनी। हा। झोका पर गीत बोल भुरिया वाळी ए। हाओ। समाधान मारो। हा। हो। अन केन केरी ओ पुरणेर पोळी दा करन? केन? एकनाथ शिंदेन। हा। 1,500 रुपया दिनो करन। डोड डोड कोनी नाखो काई? हाव। हाव। दी तो कोनी नाखो? हा, तीन पडे महाराज, काई केर तू? कोनी काई? खटखट घालणो पडो। अतरा ताण रो शेर माया खोसन लिदो छ ऊ। खोस लिदो। हो। आणि 3000 मध्ये भूलगी। भूलगी। घर चुले कन बेठू कर। हा। बाटी नाकू कर। हा। काई कव? केवायसी कर ले तू। भाईच आहे तो वसोच आहे। वसोच आहे। हो। 10 न रेणू, हाव। एकच भाई रेणू, पण शिंद्या सरीको रेणू। हो। केवायसी। सुनीता सुरेश जाधव। हो, मार भेने सामती 21 रुपया दच, सेवालाल महाराज सुखी रखाड़। तुकाराम जाधव उनरे सामती 11 रुपया, सेवालाल महाराज सुखी रखाड़। संगीता बाळू राठोड, वो मार भेने सामती सुद्धा 21 रुपया दच, सेवालाल महाराज। बेबाबाई विष्णु राठोड, उनरे सामती 21 रुपया, सेवालाल महाराज सुखी रखाड़। प्रदीप जे बलाय हमेन। हा, केवायसी। घणे महाराज छ कलागो। हा। पण राजू महाराज असो कॉमेडी कररोच कलागो। हा। वर एकलेरच तम भजनीत कलागो, आनंद वे जाय कलागो। वसो बोलेन लगाडरो छू हात में। हनु के लागो। हाव नी, घणो जाइन लगे। घणो हुशार छ। हा, घणो हुशार। हा, पण वारे वा भाई। हा। हनु काई बोल रियो। हा। झोका पर। हा वनी। मार पेटेम दमाण लागी समाधान महाराज। तू सांभळ रो। काई के लाग महाराज? हा। करताणी के लाग? काई रा? मारो वीरा लाडको दे मेलो साड़ी चोळी ए, मारो वीरा लाडको दे मेलो साड़ी चोळी ए। मारो वीरा लाडको दे मेलो साड़ी चोळी ए। मारो वीरा लाडको दे मेलो साड़ी चोळी ए। मीराबाई भागवत पवार, रेवाळ गारटेकी, बापूर बेटी, उनु सामती सुद्धा 21 रुपया दच। विष्णु राठोड, झांझरी बजावाळेन 11 रुपया दच, सेवालाल महाराज सुखी रखाड़। हो, महाराज, शेराणु मनक्यान। हो, पण तमेन कोनी कळो, मन रीस आवगी, म बोल पाडो। हाव। हो, मन कोई कोई जो काई फुटे मुंडे रो कस। हाव। नी भाऊ मार मुंडो फुटरो छ काई। कोनी, एलमालच महाराज, काही केदत लोक। म एक दन आरसाम देखेन लागो मार मुंडो कतेसी फुटरो छ बा। हा। एलमालच मुंडो। गजा काय को रे? छोरा। गजू महाराज काय को तोन रे? गजू। हा। खरो छ जन मन रिसाई जन म केलाग बापू मन दम कोनी निकळी। हावा। तारो वीरा सोयाबीन खागो, खागो टक्कर फळी ए। वा, वा, वा। तारो वीरा सोयाबीन खागो, खागो टक्कर फळी ए। तारो वीरा सोयाबीन खागो, खागो टक्कर फळी ए। तारो वीरा सोयाबीन खागो, खागो टक्कर फळी ए। ए, तारो वीरा सोयाबीन खागो, खागो टक्कर फळी ए। वा, वा। तारो वीरा सोयाबीन खागो, खागो टक्कर फळी ए। तारो वीरा सोयाबीन खागो, खागो टक्कर फळी ए। वा, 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 वा। तारो वीरा सोयाबीन खागो, खागो टक्कर फळी ए। तमार सामू खादो कोनी को, पण हमार सामू म घर बल्लान के लागो। हा। हो, मारे घरेवाळीन। आज इत मको तार भाईन बोलेस मत। हा। हाउ ताण रो किमेन खादो जको कळो के नी? कळो काई? हा। हाउ कळो, हाउ ताण रो। येनु रो लाडको वीरा किमेन खादो जको कळो? काई कळेन, काई कळेन। हे? टरपले सगट खागो। महाराज, सोयाबीन खागो। हा। भसकाई खागो। हा। टरपल भी खागो। हाव नी। अरे, 6000 रुपया कुंटल दुचु करन के लागो। हा। 3.5र भावेती वेचो। लायो महाराज आधे माई। आधेम लिदो। हा। 3.5र भाव दिनो तमेन अन तम कोचो भाई चाहे तो सिंधिया सरीको। वसो कशी? चाहे कस। सिंधिया सरी। हावर भाऊ रीस आवच रे। कोण कोण जीव पळत नी महाराज। बंदो रू खागो नी, रू म लगायो। हा। पळाटी म लगायो। हा। वीणन म लायो। हा। अन नफो जको ऊ खादो। ऊ खादो। हाव। अन सगे भाईन केती हिंड। हा। भाई चाहे तो सिंधे सरीको। सिंधे सरीको। वा रे वा। हाव। सगे भाईन आछो देखेनी देरी जगाळी ए। हा। सगो भाई आछो छेनी दे लागी गाळी ए। सगो भाई आछो छेनी दे लागी गाळी ए। सगो भाई आछो छेनी दे लागी गाळी ए। लाडका वीरार म तो खराऊं छू पोळी ए। के लागो। हा, वाजारे। हा। पुरणेर पोळी, घणो मस्त छ भाऊ। चालेल, चालेल। हाव। छ जको घणो मस्त छ। महाराज, तू जीव तोड तोड बोलू करच ना, हम गोंधळ घालू करत काय? कोनी, कोनी। तम गोंधळी कोनी घाल रे, हाव नी। अन घोळ बी कोनी घाल रे, फक्त एकेमेकेन फसा रे छ। नाही, नाही, ई छोरा कच भारी पडच कच, मग तू कर रे। का फसा रे मालूम छ? हा। हो, फसार भाई ना। हाव नी। एके माटी 35 वर्ष वेगे तरी हानूच येतो। बगर वायारो। वारे, ओळख दो ओमकार, तू माहित छी का? हाव नी, हाव नी। मार काल परमे दन हियो छ। मन वाटा तारी सगाई हानू वेला पडे काय? 26 वर्ष कोर्स येतो मारो। 35 वर्ष। हाव। जन उग्र हाणू लायो महाराज एनु सामू। लायो। मन कच महाराज। हा। तम ये गामेती वो गाम हिंडो छो के लागो, निस्ता मार एकलेर तो जमाव रे। हाव, हाव। अन वर सगाई का कोनी वेरती? का? अब मुंडेम दातच कोनी ते रे। हाव नी। अब जेर मुंडेम दात छेनी, वर सगाई वच काई? वेनी, वेनी। महाराज भ्या मन बोले रे सवच, हं, दर्शक हिंड फरन। हा। पछ उजो कोणी न मुंडेम दात छे, छोरी कोई दच काई वन? देनी। आप तो लोक विचकान लगाड रे छ। हा। दातेन कीडी लागरी छ काई करन। हाव नी। हाव, तमाकू खावच काई करन। हा। अन खरोज मासी, जर छोरान जर आपण छोरी देर वे तो खरोज ओन विचकान लगाडे रो। तार दात का? दात देखे रो वर। तमाकू खायेर, गुटखा खायेर, दात सदेर कतरच? रेनी, रेनी। देरो कोनी छोरी। हा, हा। आपणी बेटी बाई 12 महिना लेट वाया करे रो, पण वसेन बेवडान कोनी देरो छोरी। देर कोनी। ठीक छ, पण उजो कोनी सगाई देखन ला, मगला हन कोनी देखतो। हा। 5-50 हजार खर्च कर। कर। दात बसायला लगाडो नवे। हाव। नवे दात। किर दातीन रहू। हा। दे देन लोक छोरी। हाव। वाया करन घरे लियायो। अन बलायो मन। मन कच महाराज, कसो फसाय के लागा आपणा आंगेरे। हा। कसो फसाय। हाव। नवीन दात बसाडन कसो फसाय के लागो ना। हाव। अब छोरी सामळ रे ती, छोरी आंगे तीच बेसगी। हा। हो। अन छोरी कच के लागो, तम तो मन एकणाच फसाय। हाव। हो, होय, जरसेकच फसाय। पण म तमेन कसो फसाई के लागो, ऊ हासरी। हा, हा। तू का हासरी छी न तू कू फसाई? म कसो फसाई के लाई, मजाकच करीच काई को। वा, वा। जन महाराज कच के लागो, तू कू फसाई जको बता। हा। ऊ काई कीदी, माथे पर लटा काढीन हानू हुड्यांग मेल दिनी। ही देख के लागो। बंदो टकलोच रन। हाव नी। ओमकार। हा बा। तार अतरा बी लटा न रवन। ये तो यल माईल तकारे। कोण सरे? बटे अतरा ये। टोपी काढून हुंड्याक मेल दिनी। हा। अन बोलो के लागा, आप कुण केन फसाय? हा। ये नवीन दात बसारन छोरीन फसाय। फसाय। छोरी काई कीदी? टोपच काढून मेल दिनी। हा। काकू लटा न रकरन नकली टोप बसार मेलती। हाव नी। होते आपण जर केनी फसाय रे फसाय। आपल्यान फसणोच। वरे सारू, हा, भगवानेर भजन करा। करा। हो, नाहीतर लहू महाराज के तू हानू किम धासू करीची रे वर पर। हाव। हो, काई करी अब 12 वाजते आवगे, हानू बोले से ये थांबेच नी। थांबे नी। करण कुईतरी दन काढणूच। हा। करण के लाग। पंढरपूर कुणा घडोच, पांडुरंग विटे पकडोच रे। पंढरपूर, पंढरपूर, पंढरपूर कुणा घडोच, पांडुरंग विटे पकडोच। पंढरपूर, पंढरपूर कुणा घडोच, पांडुरंग विटे पकडोच रे। पंढरपूर, पंढरपूर, पंढरपूर कुणा घडोच, पांडुरंग विटे पकडोच, पांडुरंग विटे पकडोच। पारयुगे मया सोर घडोच, मुचकुंद दयारो सागर। वा। द्वापर युगे मया सो घडोच। हा। मुचकुंद दैत्यारो काटो काढोच। वा। विश्रांती सारू निंद मांगोच। पंढरपूर, पंढरपूर, पंढरपूर कुणा घडोच, पांडुरंग विटे पकडोच, पांडुरंग विटे पकडोच। आणि महाराज, वो देवेन महाराज, देवेन मदत कीदो मुचकुंद राजा। आणि महाराज दैत्या लोकुरो काटो काढनाको। काढो। हो, विजय मळा दिनो देवेन। आणि महाराज देव के लागो, हो, पवित्र परमात्मा का विष्णु भगवान तो मांग के लागो काई चावच। भगवान के लागा, म युद्ध करताई थकगो छु, हनु छनी महाराज। हाव। युद्ध करण के लाग म थकगो छु, अब के लाग मन आरामेती के लागो नींद लेर छ। हो, मन सोयेर छ के लाग अब। अन जर कोई म सोजारे नंतर निंदेर माई जर मन कोई वठाडे, अन जर मार आखीती जर के लाग म देख लिदो वन, तो के लागो बळताणी भस्म वे जायच्या। काई के लागो? हा, हा। जर मन निंदे माईती मन कोई वठाडे, हाव, तो मार दृष्टी जर ओपर पडगी तो हाऊ बळताणी भस्म वे जायच्या। भस्म वे जायच्या। हाई मुदो केरो केरो छु म कुंडलिक भक्तेरो। हाव। हो। महाराज, आज याडी बापेर सेवा कारण महाराज पंढरपूर आपणे क्षेत्र दखारोच। हाव नी। अन ऊ कुंडलिक घडान लायच। हा। पच कुंडलिक पंढरपुरेन को हुबो किदोच। हा। वोरो कारण छ महाराज। काई? कारण राजू बालक भजन गाओ। ये भजन देव दखायो। राजू बालक भजन गायो। ये भजन देव दखायो। वाह भाई वाह। रूप सांवळो गोविंद आयो सा। रे पंढरपूर, पंढरपूर, पंढरपूर। आसो महाराज, ऊ निंदेरे माई सोगो भरछक। हो। आबेन कुण वठाड? हो। भाऊ? हो। कस वात, मस्तच महाराज? हा, मस्त। अभी खास भजन बोलेर वेळ छेनी, अब तो। छेनी, छेनी। हो, आरामेर वेळ छ। पण भगवानेर नाम बार बार का केणु लागच? प्रत्येक महाराज कंती भगवानेर नामच कारोच। हाव नी। हो, घडी घडी केणु लागच। हाव। अन घडी घडी कजनच महाराज, हा, मनख्यार ध्याने माई बेसच। हाव। हो, कुंडलिकेरो जन्मेर आयरो कारण महाराज। हा। कुणसो कारण र? देख, देख। हा, चालेल महाराज, तू एवढी ध्यान मत दे। सद्गुरुनाथ महाराज की जय। हनुज मारे डोळा समोर उभारतो रे भगवान, मागो सुदान गोविंद नारायण राम। मागो सुदान गोविंद नारायण राम। मागो सुदान गोविंद नारायण राम। हो, हाई विशेष करारो केरो छु म। वो मुचकुंदेर महाराज निंद कुण जगायो? काल्यावन। हा। हो, जरासंधरे लढाई रे माई वरकंती मदत लिदो। हा नी। आणि वो रणांगण रे माई। वा, वा, हो, वा। भगवान ओळख लिदो की अस्त्र शस्त्रे ती मर्याळो कोनी। हो। हो। येन महाराज भगवान आंग हांग, काल्यावन लार लार। अन कते ताणू लायो वोन? हा, वा। हो, मुचकुंदे ताणू लायो। वा, वा। निंदेर माई सुतो वेरो। हा, लायो। येरे डिले परेरो शेला, पितांबर, वठा ताणी महाराज, ऊ ये पर ढाक दिनो मुचकुंदे पर्या। वा, वा। कुण? कुण ढाको? देख नी महाराज कनी। देख, म जको येर कन नाई माईकेम केरो छून कुण कसाजी छ। काई के लागो, वोती ध्यान मार सामू रखाड़ेरो। हा। कराई गाडी सामू ध्यान रखाड़ेरो। हावनी। जिमेती बेसन जार छ वोरती। हा। हो। अन गाडी आऊ को तो हात ऊपर करेरो। हावनी। आपण हात ऊपर कराचा। एक हमारे माटी अन केला घरती बाई करे बेठो तो कोनी गाडी। हा, कराई कोनी बेठो। सांभळो काई? सांग काम यार। बस आवाळ छ, वो बसे माई बेसन जो मन ठाण। हा। पण केला बस को हुबरो छ। को हुबरो छ। मन थोपाय काई के लागो। हा। हानु थोपेर छेनी के लागो। हा। बस जर आवगी, आवगी। तो ऊंचो हात करेरो के लागो। करेरो हात। गाडी देख लेरो, ऊंच हात करेरो। हा, वनी। गाडी वाळो हुबर जावच। हुबर जाय। हुबर खाड़ दच। हा। ई ग्यो वर ध्यानेमच। हा। गाडी जर आवगी, आवगी। आपणे जर गाडी दखागी। दखाई। ऊंच हात कीदे, कीदे, गाडी हुबर जावच। हा। गाडी आरी भेनो डोळा समोर चली आव गाडी। हावा। दन दन चली आरी। चली आरी। गाडी चली आव। हावा। येन काय लागो, हानु हात जर करू छून जर हातेन मार दिनो तो। हा। वोती गाडी जाय दिनो ना। गाडी आंग जाय दिनो। हावा। हा। चलेगी गाडी। चलेगी। हावा मासी, मार सम काई देख री? चलेगी। हात करा ऊपर करेरो, गाडी आयच ना। हावनी। हमार सोन से उलटोच गणित। हा। हो, जू, पच हाऊ मुचकुंद राजा डिले परेर शाल कुण काढो महाराज हाऊ? कुण? सवळा, हा? ही काल्यावन काढो। अन लाते ती मारो महाराज, आता जपीची, हा। वर घरेर माई बेसीची, हावा। सोटा सारी मुलकेरा, लात काई मारो महाराज, निंदे माई ती उठो, अन देखते बरोबर नजरे ती बळच गो महाराज, भस्मच वेगो। भगवान समोर आगो, मुचकुंद पगू पळी दो, भगवानेन कच प्रभु, हो, मार कल्याण मन आशीर्वाद दो कलागो, ठीक छ आशीर्वाद तो दिनोच, हा। पण हानूच केलागो मार डोळा समोर तू हुबरेस। हुबरेस। केने केलागो मुचकुंद? भगवानेना। भगवान, हा। हनु तुम्हारे डोळा समोर हुबरे जना ऊ के लागो आबेस कोनी। हावा। हो, दुसरे अवतारेरे माई, हो, तारे करता म जरूर हुबरियूं। जन हाऊ परमात्मा महाराज पंढरपुरे माई हुबरो छ। हावा। आणि मुचकुंदेरो दुसरो अवतार कुंडलिकेरो छ। वा, वा। करण केर छ महाराज। हा। हनु जबार डोळा समोर। वोन के लाग म तू दुसरो अवतार ल अन तार डोळा समोर हुबरी। करतानी के लाग दुसरो अवतार आजो लेन, हो, पुरो करू छु तारो वचन। हो। हुबो भगवान विठ्ठल। अरे भाई वाह। वारकरी चाले पंढरीना। देव भक्त से सोबत, से सोबत छ आपण। कोनी काई? भगवान परशुराम रज। हावा। अवतार र। हा। हो। धावते वेगे माई के महाराज, जना बी आपण ओर सोबतच रा। राम प्रभु र जना बी ओरे सोबतच रा। कृष्ण भगवान र जना बी सोबतच रा। आबे बी सोबतच छा। सोबत छा, कारण भगवानेर नाम गारे छा। हाव। आणि नाम गाईचे आहे महाराज। गाईचे आहे। भगवानेरो। कारण जास्त न वेळ लेता। हा। अतराच कोनी महाराज। हुबारा डोळा रे काना मांगो तो आता। महाराज, पवित्र परमात्मा परशुराम र। हाव। जना महाराज हम धनुषेर बाण रा। हाव। अतराच कोनी महाराज। हा। दशरथ घर जन्मो राम। हम वानर बणे सोबत। दान दिगा देवा। वा, वा। तुझा विसर न व्हावा। भगवान एकला तार विसर न पड। दशरथ रे घर राम जन्मो, हा वानरेरो अवतार रा। हो। तो अतरा शेवट करे आवच, फक्त अब एकच कडो रेगोच। हो, आणि वेळा लागच। लागच। हो, आणि मग दर्शक, हो, कृष्णेर अवतार गोकुळेरे माई महाराज। अब काई कर, मार डोकरार कार्यक्रमेन बी हानूच वेगे ते। मोजता मोजता महाराज आजी 12 रेगे ते। रेगेच। हो। वच कमी अधिक चालतो। हानू वेतो चालच। अब तम देखो, आटो, पाणी, जेर माई काई वसणी जको तामट, अंगारे माईर, चुले माईर अंगार। घणे ध्यान दोर, तम चुक गे को तो घणे ध्यान रखाड़ो छो। हा, जसेक देखो जो। चुले माईर अंगार। लकडी कतरीक बाळेर छ, अंगार कतराक चेतार छ, इशे केर हातेम छ? बाई मनक्यार हातेम। बोडीर हातेम। सासू कतरी जर मालकण वी है नी, पण चुले कन कुण बेठी छ? बोडी। बोडी। जु काई शेखे, जु तमेन खराय जु खाऊन लागे, जु तम छो सासू, म छू, पण बेठो छू कत? चुले कन। म जना काई थेपियूं। जना खायरो। हो, सद्गुरुनाथ महाराज की जय। पंढरपुर मा आयो। देखो, कुंडलिकेरो आतेती सुरुवात छ। हाव। अब कुंडलिक जन्म लिए, अन अब आतेती आंग भजनेन सुरुवात वच। हाव। तो बेठे जकोण से शांत चित्तेती सांभळणू। हो, आणि मारो वेळ वेगो। हाव। हनु म जाहीर करू छु। आणि महाराज, म आता थांब जाळो छु। वो पंढरपूर क्षेत्रेर माई घण ताकद छ महाराज। हावनी। घण ताकद छ चंद्रभागारे माई। चंद्रभागा करिता स्नान। हा। जाती दोष रानो रान महाराज। हो, पूरो रोगेर भस्म करेर हाव ताकद छ। आणि एक अनुभव छ ओरे माईरो। इंद्रदेवेर जे भग पडे ते, करा पडे ते भग? अहिल्यारे घर ग्यो जना गौतमेन मेलो, हो, चले आंघोळीन मेलो, अन जना अत्याचार कीदो अहिल्या पर। होटो आतानी देखो तो इंद्र घरेर बार निकळो, ओन शाप दिनो महाराज कुण? हो, गौतम ऋषी। हावा। ता डिलेन भग पडिये। पडिये। असे भग पडिये डिलेर माईती रात लोही चाल, कोई कन आयनी महाराज। हावा। हो, जन विष्णु भगवाने कन गो, हाय मारो रोग आछो कू विये। कू विये। पंढरपूर क्षेत्रेर माई ताकद छ महाराज। हा। हो, तो ओरे रोगेन सुद्धा आछो करेवाळ हाऊ चंद्रभागा छ। केरे? हा। हो, इंद्रेरे। हा, हा। भग जे पडगे ते, जे लोही रात निकळरो तो, वो रोगेन आछो करेवाळ हाऊ चंद्रभागा छ। आपण जन्म मळो छ हाई मोको न गमावा। हो, करतानी भगवान वचन दिनो तो तारे डोळा समोर म हुबरियूं मुचकुंदेन, कुंडलिक अवतारेरे माई आताणीन, विटे पर भगवान हुबो छ। आणि महाराज अतरा बोलताणीन मारो भजन मारे पुरता छ करन। जलम देवाळो दाता, तारो रंग कसो विये सेवा। मन मालम छ तमेन वेगळो बोलेर सव छ, मन वेगळो बोलेर सव छ। हाव नी, हाव नी। पण हातेन हात पकडन चालू लागत। चाल गे, चाल गे। हो। एकणा हाटेन गो म। हाव। मन मार मन सव मालम मार घरे रे। हाव। हो। म काई कर मेलो? हनु हातच पकड मेलो। जणीर। जणीर। गरदोर जत्रा हाव। बापडीर, बापडीर। बापडीर। हाव। हात। तार सरीक देख लिदो। देख लिदो। मारोच। हा। अतरी वेंड छ काई के लागो जत्राम गमाय सरी। माक लाग अतरी वेंड कोनी, ओर आदत मन मालम। आदत मालम। हाव। कला काई आदत छ? हा। माक लागो हाते माईती छुटी की छे दकाने मज भिडस। हा। हाव। छुटे हाते माईती। हाव। साडी, हाव, घरेम साडी नावडी नी भेन। हा। उठी की, हो, ओती मक लाग आपण समाळन ले जारो, आंगस पिसार तंगी छ न समाळन लायरो। जू मन तमार आदत मन मालम छ न मार आदत मालम। कोनी काई? हा। जलम देवाळो दाता, तारो रंग गोपाल कृष्ण भगवान।